क्या कहा है भाई? दाढ़ी गाजा ही सी तो दाढ़ी गाजा से हल्का देखो तो गाजा ही सी। अरे कहना क्या चाहते हो? दाढ़ी गाजा लो तो वो बियर बस खाने बियर बस खाने बियर कुछ ही था बियर कुछ ही था ना ना ए सर्टिफिकेट किसी किस सर्टिफिकेट बियर बियर और किस सर्टिफिकेट साहब बियर सर्टिफिकेट दे ना दे ना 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 देश नहीं शुद्धि करे ना ओ सर्टिफिकेट ओ सर्टिफिकेट ना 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 निकल लौड़े पहली फुर्सत में निकल देखिए सारा की बिया कुछ सुनते कत रास्ता घाटे पथे घाटे स्कूल कॉलेज पढ़ी नहीं ना तोरा एक भालो डायलॉग कत भाई दिक्कत मोर सेरकम डायलॉग नाई तार मध्ये মুটটাও নাই তো মুটটা কেন অন্য মুটে আছে কেন রিলস মানে রিলস মানে কিছু রিলসটা ভালো করে হয় না আচ্ছা আচ্ছা তা ডালো একটা কি আছে ডালো আর কি দিন জুতার ডাং খাওয়া জুতার ডাং কো না কন্ট্রোল কন্ট্রোল দাদা দিল মোর সেরকম কোনো নাই কয়া দিন আহ কি আর কোন ডায়লগ ডায়লগ বাই বাই টাটা গুড বাই গয়া লম্বাটা কেয়া দে তুই সাইজে ছোট আন্দাজ কোন কোন দেখি সাইজে না মুখ দেখা যায় মু কিন্তু সেনাটা বাচ্চা সেনা লম্বা চওড়া ঠিকই আছে কিন্তু দেখিবেন সার্টিফিকেট ছাড়া যদি হয় তাহলে হ্যাঁ